दी लियाकत आई गेदी ऐ। घरै आह्ला आपे आखदा, "पलीत लोके जा, की के तुगी फर्क पेदा सत्संग जाने कन्नै, तेरे सुभाऽ च फर्क ऐ, तेरे जीवन चरित्र च फर्क ऐ, तेरी बोल चाल च फर्क ऐ, मी तेरे पर खुश आं, पर हून तू रोज जा सत्संग।" फिर जाओ। धर्म प्रेमी बंधुओ, सत्संग जाना सारे कोला बड़ी धर्म ऐ। पर पैह्ले अपने पति गी, बच्चे गी, सारें गी दिक्खियै ते फिर सत्संग जाना, फिर धर्म दा पालन करदे करदे परमात्मा दी भक्ति करनी, फिर परमात्मा जिसलै मिली जा, तुसेंगी दर्शन होई जान, परमात्मा कन्नै गल्ल होई जा, ते उस बेल्लै सारे रिश्ते त्यागी ओड़ने, पर त्यागने बी एह् निं, घरा उठी जाना, रिश्ते छोड़ी ओड़ने। फिर इ'यां होई जाना जि'यां पानिया च कमल फुल्ल रौंह्दा ना, इ'यां घरै बिच ते रौह्ना घरै बिच गै, पर रौह्ना इ'यां जि'यां पानिया च कमल फुल्ल रौंह्दा, अपने आपै गी दाग नेईं लग्गन दिंदा, रौंह्दा बी घरै बिच। अज्ज ना ओह् कोई गुरु रेह् शिक्षा देने आह्ले ते ना शिष्य रेह् बनने आह्ले। अज्ज गुरु बनांदे ने ते जाई दुकाना पर लांदे ने। फिर जे गाहक आई गेआ, गुरु दे सौ, ओह् गुरु सामने टंगे दा, पुच्छो ते पता गै नहीं गुरु केह् चीज ऐ। गुरु दी कसम, प्राण चली जान तां नहीं चुक्कना। ते गुरु कैह्दे लेई रक्खे दा? सौ चुक्कने। कोई महाजन हा ना, ते उन्नै गुरु दा फोटो लाए दा उप्पर ते बड़ा धूफ धखाए दा। इक गाहक आई गेआ बजाजी आह्ला, ओह्दे कुड़ी दा ब्याह हा, बजाजी लैनी। उन्नै आखेआ, "शाह जी, स्हाबा स्हाबा दे पैसे लाएओ, में गरीब बंदा ते धी दा ब्याह ऐ।" आखना, ओह् गुरु सामनै बैठे, "में स्हाबा दे ला।" कपड़े पाड़ियै जिसलै पंड बद्धी ते जाना हा, ते इन्ने चिरे गुरु बी I गे। पैसे देने हे, बिल बनाया उन्नै 17,000, सस्ते जमाने दी गल्ल होनी। ते ओह् बोलेआ, घर आह्ला आखन लगा, "शाह जी, बड़े पैसे बनाए। पिछली बारी में लेती ही, साल होया, 12,000 दी बजाजी आई, एह्दे कोला ज्यादा ही, हून तू 17,000 बनाई ओड़ेआ।" ते आखन लगा, "गुरु दे सौ लग्गन जे पंजी बी बद्ध लाई, जे पंज पैसे बी बद्ध लाए तां मिगी गुरु दे सौ लग्गन।" गुरु आइयै बैठे दा, उन्नै पैसे दित्ते, 17,000 दित्ता ते उठी गेआ। गुरु गी गुस्सा चढ़ेआ, उन्नै आखेआ, "सगंध मेरी चुक्की ते इन्नै जरूर कमाए होने ने।" उन्नै आखेआ, "ओह् गल्ल सुन, मेरी कसम चुक्की आ, मेरे गै सामनै गुरु दे सौ लग्गन, में इक पंज पैसे नहीं कमाए, ते तू धर्म बर्त केह्ड़ी हट्टी खोह्ली दी ऐ जेह्ड़ी बजाजी देई जा, जे कमाया कक्ख नहीं ते?" आखन लगा, "7,500 रपेआ कमाया गुरु जी, में इ'यां नहीं लेई ओड़ी।" ते आखन लगा, "जेह्ड़ी मेरी सगंध चुक्की ऐ।" उन्नै आखेआ, "तुगी नेईं मत्था टेकना। जे ना टेकना होऐ, गुरु नेईं लैंदा होऐ, तां कैह्दी कसम चुक्को? कसम चुक्कग तां त्यागी होने दे शेष। जा, मेरा तेरा त्याग ऐ, तूं मिगी कसमां चुक्कने लेई रक्खे दा ऐ। गुण चाहिदा। कि'यां परमात्मा दा?" धर्म प्रेमी बंधुओ, इस वास्तै गुरु दी कदें भी सौं नहीं चुक्कनी, प्राण चली जान, चली जान, गुरु दी कसम नहीं चुक्कनी। गुरु परमात्मा सा, परमात्मा कन्नै मिलाने आह्ला गुरु। अपने धर्म दा पालन करदे करदे परमात्मा गी सिमरना, परमात्मा तौले खुश होई जंदा। और तुंदे जे 10 जन्म लग्गने ना परमात्मा तक पुजदे, मिलदे परमात्मा गी, भक्ति करदे करदे जन्म बाई जन्म। एह् आत्मा केई चिर होया परमात्मा कन्नै बिछड़े दे। अस केई जन्म लेई चुके। हर जन्म दा बाद जे कन्या दा जामा मिलेआ, जवान होई ते पति मिलेआ नमां, पुत्तर, धियां पुत्तर नमें, पराने दा चेता भुल्ली जंदा ऐ। मरने दे बाद अज्जै आह्ले याद नहीं रौंह्दे। जे रौंह्दे न ते मिगी दस्सो, तुंदे पिछले जन्म बिच भी पुत्तर है हे? भगवान कृष्ण ने अर्जुन गी दस्सी ओड़े हे केई जन्म, थुआड़े भी धियां पुत्तर है हे, है ना याद कुसै? कुसै गी याद है मेरा पति कौन हा, मेरे घर आह्ली कौन ही, मेरा पुत्तर कौन हा? कोई याद नहीं। मरने दा बाद परमात्मा एह्कड़े जन्म दी याददाश्त भुलाई ओड़दा ते दूआ जन्म दिंदा। और धर्म प्रेमी बंधुओ, जेह्ड़े साढ़े चंगे माड़े कर्म होंदे, कोई ढेरा दा उप्पर जन्म लै दा, कोई मैह्ले च जन्म लै दा, कुसै दे कर्में च दुख गै दुख लिखे दा, जि'यां ओह् समां आंदा, बमार होई जंदा, सारी उम्र बमारी च कड्ढी ओड़दा, कोई गरीबी च कड्ढी ओड़दा। गरीबी बी बड़ा बड्डा नरक ऐ, गरीबी बी बड़ा बड्डा नरक ऐ। जुआनी च गै बुड्ढा होई जंदा। और धर्म प्रेमी बंधुओ, कोई सारी उम्र बमार गै नहीं होंदा, अच्छी सेहत रौंह्दी, यकदम अटैक होंदा, चली जंदा, पता बी नहीं लगदा कुसलै चली गेआ। सारी उम्र उन्नै कोई दुख नहीं पाया, 5 मिंट बमार होया ते चली गेआ। साढ़े कर्म, साढ़े एह् जेह्ड़े कर्म ने, एह् कन्नै जाने ने। दुख सुख एह्दा गै बनना ऐ। बुरे कर्में दा दुख बनदा, अच्छे कर्में दा सुख बनदा। और परमात्मा दी भक्ति परमात्मा कन्नै बनानी। जां मता तां गता, जिद्धर मरदे होई ध्यान होऐ, उद्धर बास होंदा। मरदे होई ध्यान कुद्धर होंदा? जेह्दे कन्नै जीवन च बंदा ज्यादा प्रेम करदा होऐ, जिसी ज्यादा चांह्दा होऐ, जेह्दा ज्यादा सिमरन करदा होऐ, मरदे होई ओह् बंदा याद आंदा ओह्दी। की के जिद्धर साढ़ा मन फिरदा रौंह्दा ना, मन लगदा ना, बस सपने बी उ'ऐ औंदे न ते मरदे होई ध्यान बी उद्धर जंदा। सपने च बी आउट ऑफ कंट्रोल होंदा मन, अपनी मर्जी कन्नै अस सपना नहीं लेई सकदे। ते खरा खरा सुपना लैचै, माड़ा सपना नहीं लैचै, जेह्दे च डर लग्गै जां कोई नुकसान होऐ। लेकिन ओह् औना ऐ जेह्ड़ा कुदरती औना ऐ, तुं'दी अपनी मर्जी दा ना सुपना औना ऐ ते ना मरदे होई ध्यान जाना अपनी मर्जी दा। भी उल्लै लेई जागे भगवान अल, ते सारी उम्र नहीं उसी सिमरेआ, ते मरदे होई भी परमात्मा अल ध्यान हैनी जाना। आए माए खोना ते करलाना बंदे ना, राम नहीं खोना। राम तां खोना जे जीवन विच आखे दा हो। जे जीवन विच दीया बाले दा होग ना, उन्नै जोत दीया बाले दा होग अपने जीवन विच, जवानी विच, ते मरदे होए उसी कदें दीया बत्ती भी नहीं थ्होया, कोई गल्ल नहीं। ओह् दीये ने केह् पार लाना, उल्लै ओह् पैरें च गै मली ओड़दे न जेह्ड़े आला दुआला होंदे न। ते बच्छी उल्लै दिंदे ने जिस बेल्लै ओह्दे प्राण निकला दे होंदे, कुतै मुड़ियै नहीं परतोई जा। बुड्ढें कोला सारी दुनिया तंग ऐ। मैं ज्ञान सनाना कि बुड्ढें दी सेवा करनी चाहिदी ऐ। जेह्ड़े अज्ज जवान ना, कल उ'नें बी बुड्ढे होना ऐ। संसार दे सारे फल पकदे ने ते मिट्ठे होंदे ने, लेकिन इंसान स्वरूपी फल पकदा ऐ ते बुड्ढा कुसै गी बी चंगा नहीं लगदा। अजें कि सारें गी पता ऐ कि मैं बी बुड्ढे होना, मेरे बी बच्चे। असें माता पिता दी सेवा करनी चाहिए। मैं ओह् शिष्य गै त्यागी ओड़ना जेह्ड़ा माऊ बब्बा दी सेवा नहीं करे, मैं उसदे कन्नै बी कंसल्ट होंगा। मेरा फर्ज बनदा ऐ माता पिता दी सेवा करना। नहीं करदे, मैं आखना, मिगी सनाओ, मिगी पुच्छना। एह् बुढ़ापे दा सहारा ऐ। पुत्तर, मां बुरेआ ने पालदी ऐ, गिल्ले थाह्र आपे सौंदी ऐ, सुक्के थाह्र उसी सुआलदी ऐ। पुत्तरें गी पालदी किन्ने चाऽ प्रेम कन्नै, एह् मेरा पुत्तर ऐ। ते उसी मगरा गाली दी, उसी ओह् याद औंदा उस टैम दा, इस पुत्तरै गी कि'यां पालेआ। कोई मां ही ना ते 4 साल दा बच्चा हा ते ओह्दी अक्ख निकली। ते मां रोई, डाक्टर कोल गेई, "डाक्टर जी, जि'यां मर्जी होंदा एह्दी अक्ख पाओ।" उन्नै आखेआ, "मां, एह्दी अक्खी चा पानी निकली गेआ दिल चा, एह् निं अक्ख बनदी।" उन्नै आखेआ, "कोई तरीका?" उन्नै आखेआ, "कोई अपनी अक्ख देऐ ते में अक्ख नमीं पाई सकां।" ते मां बोली, दिक्खो मां दा जिगरा, मां आखन लगी, "मेरी अक्ख कड्ढी लै, मेरे पुत्तरे गी पाई।" 4 साल दा पुत्तर। "में कानी होई जाङ ते कोई गल्ल नहीं, मेरा पुत्तर सलाखा रवै।" डाक्टर ने फट ओह्दी अक्ख कड्ढी मां दी ते पुत्तरे गी पाई। मां ने पुत्तरै गी नहीं सनाया, "मैं तेरी अक्ख नहीं पाई, मी कानी तां होई।" नहीं सी, मां ने नहीं सी। ते जिसलै पुत्तर जवान होया, पढ़ेआ लिखेआ, ते ओह् मास्टर लग्गा। ते जिसलै ब्याह होया ते जिस कुड़ी कन्नै होया, ओह् बी मास्टर ऐ। पढ़े लिखे दे गी पढ़े लिखे दे, ओह् बी मास्टर ऐ। ते मां होई गेई बुड्ढी, ते नूंह् लड़ै सस्सू कन्नै, उसी सस्स मां नहीं आखै, उसी कानी आखै, "ओह् मां तेरी कानी।" बच्चें दी खातर ओह् जे उसी मारदा ऐ, तां बी ओह् नेईं मुड़दी। मास्टर बी दुखी होई गेआ। इक दिन ओह् आखन लगी, "गल्ल सुन, 500 रपेआ में अपनी तनखाही चा देङ, 500 तू अपनी तनखाही चा देआं, 1000 रपेआ करियै वृद्ध आश्रम देई औने आं ते मां गी उत्थै छड्डी औने आं।" उत्थै पेंडू कोई बुड्ढा नहीं ऐ, ज्यादातर उत्थै शैह्री लोक। पिंडे च शर्म औंदी, भामें रुट्टी नेईं देङन, कोठी दा नेईं निकलदा। दुखी गै रखङन भामें, पर छड्डन नेईं दिंदे। मास्टर मन्नी गेआ, 500 रपेआ उन्नै दित्ता ते घर आह्ली ने 500 उन्नै पाया, 1000 रपेआ म्हीने दा। उ'नें आश्रम लाई ओड़ेआ, बृद्ध आश्रम। मां, तू चल उत्थै, उत्थै बड़ियां बुड्ढियां बुड्ढे न ते उं'दे च तेरा मन लग्गी जाना। अज्ज बी है ना जम्मू, अखबार पढ़ने गी मिलदी ऐ जे कुछ छड्डने आह्ले न ते कुछ सेवा करने आह्ले बी उत्थै बैठे दे न धर्म। ओह् बी जंदे। कोई रुट्टी देने आह्ला बी परमात्मा बी सी। मां गी छड्डी आया, जि'यां मास्टर घर आया, म्हल्ले दे बिच कोई चंगा जीव हा, समझदार, उन्नै आखेआ, "मास्टर, तेरी मां निं लब्भी 5-7 दिनें दी, कुत्थै ऐ?" आखन लगा, "केह् दस्सां यार, मेरे घरै आह्ली कन्नै लड़दी ही, दोए लड़दियां हन। मी 1000 रपेआ उत्थै आश्रम च देई ओड़ना ते मां गी छड्डी आया उत्थै वृद्ध आश्रम।" ओह् जेह्ड़ा बंदा हा, उसी पता हा भई मास्टर दी अक्ख निकली गेई ही, 4 सालें दा हा ते इन्नै अक्ख दित्ती ही मां ने। उन्नै आखेआ, "मास्टर, तुगी पता ऐ तेरी मां कानी कि'यां होई ही? तुगी संभाल ऐ जदूं कानी होई ही?" उन्नै आखेआ, "नेईं, मिगी मां दसदी निं, आखदी मेरी अक्ख चुब्भी। उल्लै तूं निक्का जेहा हा ते मेरी अक्ख चुब्भी ही।" उन्नै आखेआ, "अक्ख ओह्दी निं चुब्भी, अक्ख तेरी चुब्भी ही ते डेले चा पानी निकली गेआ हा। ओह् तेरी मां ही, रेही निं सकी। उन्नै अपनी अक्ख देई ओड़ी पुत्तर दी खातर, तेरी खातर। तूं अज्ज उस मां गी छड्डी आया वृद्ध आश्रम।" उस्सै बेल्लै ज्ञान होई गेआ, तुरंत ज्ञान होई गेआ। गल्ल आखने कन्नै उस्सै बेल्लै गेआ ते जाइयै वृद्ध आश्रम चा मां गी चुक्की आंदा, "मां, चल अज्ज कोला लग्गियै मेरे घर आह्ली गी छक्क ते मी तेरी बक्खी होंग, तुगी रखंग, में घर आह्ली गी निं रखंग।" लेई आया घर, उन्नै आखेआ, "भलिये लोके, तूं बी टीचर ते में बी टीचर आं, मी अपनी मां दी सेवा करनी ऐ, पैह्लें मां ते फिर तूं, तूं बी मेरी दुश्मन नेईं, तेरी बी गल्ल मी पूरी मन्नना, बच्चे दा पालन पोषण करना, ते जे तूं मां दी सेवा करनी ऐ ते तां।" ओह् आखन लगी, "में अज्ज कोला लग्गियै मां दी सेवा करङ, मिगी बी ठोकर होई गेआ, मेरी बी मां ऐ ते भ्राऽ ऐ न, जे उ'ऐ निं सेवा करङन ते मिगी किन्ना दुख होना ऐ, धी गी किन्ना दुख होंदा मां दा।" धर्म प्रेमी बंधुओ, पैह्ला असेंगी ज्ञान आवै, परमात्मा गी मिलने दा, असेंगी धर्म दा उप्पर चलने दा मार्ग मिलै, माता पिता दी सेवा, पति आज्ञा दा पालन, धर्म बिच रेहियै परमात्मा दा सिमरन करना। थोड़ा बी सिमरन करगे ओ ना कदें 5-10 मिंट बी, ते परमात्मा तुं'दे पर खुश ऐ कि बंदा साफ ऐ। इस करियै परमात्मा दी भक्ति बड़ी अनिवार्य ऐ और गुरु आज्ञा दा पालन बी बड़ा ऐ, नेईं ते समां लग्गी जाना बल्ले बल्ले और समां हत्थ नहीं आना। मैं इ'नें लफ्जें कन्नै वाणी विश्राम ते प्रार्थना करना।